3, 2, 1। जब 50 ला हटाए हों ना, तभी विधायक हों। ये छत्तीसगढ़ मोर माटी हे अउ इहाँ राज सिर्फ अमलेश करही। सीएसओ के ट्रेलर के लिए जोरदार तालियां बजाओ, स्वागत करो। कैसे लगी ट्रेलर? इंडस्ट्री हिल गया पूरा। परमाणु बम है। परमाणु बम। परमाणु बम ना? पिक्चर तो आता है भाई, बाकी तो मन के मया दुलार ही साबित करही कि कैसे करही आतंक ना। जी, बिल्कुल। आतंक के दूसरा नाम दीक्षा जायसवाल। ब्यूटीफुल दीक्षा जायसवाल के बहुत अच्छा किरदार देखे मिली हमारा। बाकी यहाँ के क्लाइमेट कतई जहर हे, कतई हे। ये देख सकत हो किस तरीका से माहौल है। अभी हमारे काका आने वाला है। कौन आने वाला है? अमलेश आने वाला है। ओकरे से मया जबरदस्त तरीका से है। और यहाँ के क्लाइमेट तो देखते ही बनत। 400 से 500 सिनेमा में और भुइयां जो 2023 में आ रही है। और यहाँ पर आप मन देख सकत हो संगवारी हो, प्रोड्यूसर और डायरेक्टर एक साथ। तो ओकर भी मैं उम्मीद करता हूँ जनता जनार्दन और आप सबके सपोर्ट और आशीर्वाद रहे। और ये हमर जतका भी कलाकार हे, सब आप सब ला प्रणाम करत हे, जोहार करत हे। और यहाँ पर आप मन देख सकत हो आशीर्वाद दे बर भुइयां 2 पिक्चर के कलाकार तरफ यहाँ पर भुइयां 2 और जानकी भाग 1 के तरफ से प्रणाम हे, सब ला जोहार हे। और यहाँ पर अपन देख सकत हो भाई दीक्षा जायसवाल के लुक ला, अट्रैक्शन वाला है। बाकी कार्यक्रम आगे बढ़ाओ। बोलिए सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। आवाज नहीं है भाई पीछे से। जय जोहार। हमर मन के बीच वरिष्ठ डायरेक्टर साहब, निर्माता साहब, सब जन आए हे, उनकर बर बहुत बहुत धन्यवाद, आभार। और भुइयां जानकी टीम के जतका भी कलाकार हे, सबसे पहले आ जाओ, ओकर बाद फिर हमार बाकी जन के वो तो पहले भुइयां टीम जतका आदमी। तो संगवारी, यहाँ पर आप मन देख सकत हो, पूरा छत्तीसगढ़ के तमाम प्रोड्यूसर और डायरेक्टर मन यहाँ पर इकट्ठा हो चुके हैं, जो नामी हस्ती हैं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला कहीं ना कहीं मन सब आगे बढ़ाए हैं। देख सकत हो, यहाँ पर मोहन सुंदरानी सर हे, भारती वर्मा मैम हे और यहाँ पर सतीश जैन सर हे और यहाँ पर मनोज वर्मा जी हे। भुइयां 2 पिक्चर के यहाँ ट्रेलर लॉन्च में बहुत ही ज़्यादा जबरदस्त तरीका से यहाँ पर इवेंट छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार ऐसे होवत हे। बहुत बहुत बधाई दे रहा हूँ। एक नंबर आवाज सर। अभी प्रोमो तो एक नंबर नहीं, दो नंबर आवाज। लेट हो गया, पहले चालू हो गया, अभी देखेंगे। अच्छा, कतेक टाइम है बता दो फिर। मैं तो खुद शूट से आई तो मेरे को कुछ नॉलेज नहीं है, बस शूट था हुआ था। तो हंडा 2 के तैयारी चलत सुने हैं। तैयारी चलत। अच्छा, बाकी सूरतिया मन बिजी हो लगत हे। अरे बाप रे। मैम कैसे मुस्कुरावत एकदम मोना मैम, एक नंबर जबरदस्त। आप मन के रोल है भैया, एक नंबर। कुछ बोलत नहीं है, चक्कर का है? हाँ। चक्कर तो आप मन ला सिनेमा में दिखी। अच्छा, चक्कर में टक्कर है। हाँ। अच्छा, कब देखे मिलही बता दे, काक काक के। अब ये तो मोहित सर से ही पूछे ल पड़ही। अच्छा, चलो ठीक है, ठीक है, ठीक है। नहीं, आप मन गलत इंसान से सवाल करत हो ये वाला। हाँ, काबर कि मोला नहीं पता है एकर जवाब। अच्छा। अरे पूरा यूट्यूबर मन के कंटेंट गायब हो गया, अमलेश नागेश गायब हो, कैसे करें बता? हमला लगथे यूट्यूब ला रिकॉग्नाइज करे, कहीं जोमेटो, पिज्जा के का डिलीवरी बॉय बन जाए, बोल लगथे। हाँ, हाँ। देख ना, एकदम पूरा घिसे पीटे हो गए। 500 किलोमीटर लाए ना भाई। तो संगवारी हो, यहाँ पर आप मन देख सकत हो, छत्तीसगढ़ के बड़े बड़े कलाकार मन यहाँ पर उपस्थित हैं। एक्टर, डायरेक्टर, प्रोड्यूसर, गीतकार, सिंगर, राइटर, सब यहाँ पर पूरा पहुँचे हैं। आप मन देख सकत हो किस तरीका से यहाँ पर माहौल है। और एक गुइयां 2 पिक्चर और जानकी के ट्रेलर लॉन्च में यहाँ पर पहुँचे हैं, लेकिन हमर अमलेश नागेश भैया यहाँ पर नहीं आए। लगथे कहीं छुट्टी मनाए गए हे लगथे। और यहाँ पर अमृता ल देख सकत हो, और यहाँ पर देख सकत हो अमलेश नागेश यहाँ पर कहीं नजर नहीं आवत हे काका, ठीक है ना। तुमन ला अगर वीडियो में नजर आवत हो तो कमेंट करके मोला बतावा। लगथे अमलेश नागेश पूरी तरीका से नाराज है। अब गुइयां 2 के प्रमोशन में आए कि नहीं आवे, ये तो देखे वाले बात है, ठीक है ना। बाकी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में यहाँ पर बवाल होवत हे कक्का, देख सकत हो किस तरीका से यहाँ पर। 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. इस कलयुग में रघु जानकी को अपना बनाना चाहता है। रघुकुल रीत सदा चली आए, जहाँ मिलेगा वही होगी कुदरत। जब आप मन के सामने, आप मन के आदर में बैठे रहते तो छोटा मुंह बड़ी बात नहीं करना चाहिए। तो मैं ज्यादा वक्त नहीं लेते हुए एक छोटे से चीज माँ मालती देवी यानी कि मोहित भैया की मम्मी से बोलना चाहूँ, बहुत किस्मत से ऐसे लइका होथे जेन अपन माँ के कहे बात ला पूरा करथे। और आप बहुत अच्छा संस्कार और मोहित भैया ला पाले पोसे हो कि जेन गरीबी ला वो ह देखे हे, ओखर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन देखे करके वो हक का काम करत हे। तो हमर फर्ज का बनथे, छत्तीसगढ़िया भाई बहिनी सबके हक का बनथे कि अब छत्तीसगढ़ के नाम पूरे भारत देश में होने वाला है, तो जानकी फिल्म ला छत्तीसगढ़ में ही सुपर डुपर हिट करना है। फिर तो ऑटोमेटिक भारत में हम रॉक मचा देबो। तो जानकी पिक्चर ला 13 जून के लग जाए तो आप देखे बर जाहू कि जाहू? एनर्जी नहीं है का? जाहू कि जाहू? तो बस ऐसे ही मया दुलार प्यार एम आई प्रोडक्शन और हमारे बड़े भैया मोहित साहू संग बनाए रखहू। और साथ साथ एक अपील और करूँ, जैसे भैया बताए रहे, जैसे मालती देवी फाउंडेशन बहुत अच्छे कार्य उनके नाम से खुले हवे, तो फाउंडेशन को भी आप मन ज्यादा से ज्यादा जुड़ो। धन्यवाद। आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोहित भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद है कि अतनी बड़ी फिल्म, यानी छत्तीसगढ़ में बनी पहली हिंदी फिल्म जानकी में मोला और प्रशांत सर ला म्यूजिक डायरेक्शन करे के मौका दे हो। भैया, ऐसे आशीर्वाद बनाए रखो। और छत्तीसगढ़ में बनी पहली हिंदी फिल्म है, तो आप सब ला देखना चाहिए और ज्यादा से ज्यादा इसका प्रचार करना चाहिए। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखो, हुआ ना, दिल से करोगे तो जरूर होगा, क्यों नहीं होगा? काम बस दिल से करना चाहिए, जैसे ये दिल से बोलती है। और जैसे मोहन भैया है, वो सब कुछ भूल जाते हैं, लेकिन सतनामी में बोलना नहीं भूलते। तो ये बढ़िया अवसर है, बहुत शानदार अवसर है। और ये पहला ओटीटी प्लेटफॉर्म है। जिसकी हम सबको, हमारी पूरी इंडस्ट्री को बहुत सख्त जरूरत है। मुझे मालूम है ओटीटी से जो पैसा आएगा निर्माताओं को, वो पैसा यूट्यूब से नहीं आ सकता, ये हकीकत है। मतलब एक एक्सपीरियंस फिल्म मेकर के रूप में मैं ये बात कह सकता हूँ, ओटीटी से जो पैसा आएगा हम लोगों को, वो पैसा यूट्यूब से नहीं आ सकता, वो किसी और प्लेटफॉर्म से नहीं आ सकता। ऐसा भी हो सकता है कि आगे जा करके ओटीटी से वो कमाई हो जाए प्रोड्यूसरों को, हम लोगों को, जो सिनेमा घरों से भी ज़्यादा कमाई हो सकती है, मैं दावे के साथ कहता हूँ। और जो आदमी बड़ा बिजनेसमैन, देखो कौन होता है, धीरू भाई अंबानी बड़ा बिजनेसमैन क्यों बना? इसलिए बड़ा बिजनेसमैन बना है क्योंकि उसने दूर की सोची हमेशा। जो कोई नहीं सोचा वो उसने सोचा, वही मोहित ने किया। जो किसी ने नहीं सोचा वो मोहित ने सोचा। उसको मालूम था कि ये प्लेटफॉर्म है, बहुत जरूरी प्लेटफॉर्म है और ये आगे जाके बहुत बहुत बड़ा बिजनेस का साधन बनेगा। ये सोचा उसने, ये बहुत बड़ी बात है उसके लिए, उसके लिए मैं मोहित को बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। और आप सबको भी जो दोनों फिल्मों से जुड़ी हुई है। जनवरी में दिल्ली में रहे हूँ और भाई मोला स्पेशली फोन करके एक बार दो बार कि प्रकाश भाई, आप ला मोर फिल्म में विलेन करना है। मैं बोला, यार विलेन, अभी तो मोर फिल्म एक आने वाला है, फिर ये नहीं भैया, आप करो, विलेन करो, और मैं आपके लिए स्पेशली ये रोल लिखाए हूँ। मोला